न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला खबर के शुरुआत करबो। छत्तीसगढ़ म प्राथमिक स्तर तक छत्तीसगढ़ी भाषा के माध्यम से पढ़ाई लिखाई अउ छत्तीसगढ़ी भाषा ला राजकाज के रूप म उपयोग म लाए बर पाछू कई दशक ले जमीनी स्तर के लड़ाई लड़इया छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक नंदकिशोर शुक्ल जी ह पाछू दिन छत्तीसगढ़ी भाषा ल लेके सीएम बघेल के देहे बयान ऊपर आपत्ति जतात हुए मुख्यमंत्री के चार-चार बार सार्वजनिक मंच से घोषणा करे के बाद भी छत्तीसगढ़ी माध्यम से प्राथमिक स्तर तक के पढ़ाई लिखाई शुरू नइ होए म सरकार के मंशा ऊपर सवाल उठाइस। आवा एला लेके देखिन पहिली सीएम बघेल के बयान, ओकर बाद नंदकिशोर शुक्ल जी के ये विषय म का कहना हे। अभी वो लड़की किहिस ना, एमए पढ़े हंव, 380 या 1500 लइका मन पास हो गए, अब ओकर भर्ती कर, तो मैं भर्ती करे घोषणा करे। तोला जानकारी होना चाहिए कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा ला राजभाषा बनाए बर दू बार ले अशासकीय संकल्प लाए रहेन छत्तीसगढ़ विधानसभा में, तब जाके वो बने। अब छत्तीसगढ़ के राजगीत, अभी 16 प्रकार के जेन भाषा छत्तीसगढ़ी बोली भाषा हे, तेकर शब्दावली के चयन अउ ओकर प्रकाशन अउ पहली कक्षा में पढ़ाई ओकर मातृभाषा में होथे, मातृबोली में होथे प्राइमरी के। तो धीरे-धीरे क्रमवार बढ़ही हे अउ निश्चित रूप से तोर चिंता बहुत वाजिब हे कि हमर छत्तीसगढ़ी में भी पढ़ाई होना चाहिए। तभी शुरुआत हमन करेन, आगे बढ़ाबो ला। बहुत बढ़िया, धन्यवाद। ये जो मुख्यमंत्री जी ह स्टेडियम में लइका मन ला कहिस, तो फुलवारे के बात करिस, वो ह एक गलत बयानी हे। कैसे गलत बयानी हे? लइका मन पूछत हे कि स्कूली पढ़ाई लिखाई छत्तीसगढ़ी में होहय, तो हमन जो रोज छत्तीसगढ़ी भाषा में एमए कर डाले हवन, उनला रोजगार मिलही। तो जब तक पढ़ाई लिखाई नहीं होहय स्कूल में, तब तक के वो लइका मन ला रोजगार कैसे मिलही? तो एकर उत्तर जो है वो ठीक ठाक नहीं दिए गए मुखिया के द्वारा। वो सीधा कह दिस कि नहीं, नहीं, अभी यूनिवर्सिटी में जो लइका 1500 में छत्तीसगढ़ी में एमए करे हवय, अब लइका ला बताए हव, तो ते लइका ला बताए हे तो यूनिवर्सिटी में पढ़ाई लिखाई होथे और स्कूल में पढ़ाई लिखाई नहीं होथे। तो वो जो एमए कर डाले लइका हवय, उन एमए करे लइका मन का अध्यापक के रूप में भर्ती करे के जो कहत हे सरकार ह, वो कैसे होय? जब स्कूल में पढ़ाई लिखाई ही नहीं होत हवय, तो फिर वो अध्यापक भर्ती छत्तीसगढ़ी के कैसे होहय? ये एक समस्या है, ये ठीक नहीं है ये प्रकार के जवाब देना। पूछे गए हे स्कूल में पढ़ाई लिखाई के और उत्तर देथे कि यूनिवर्सिटी में छत्तीसगढ़ी के पढ़ाई होथे। ये ह गलत है, ये ठीक ढंग से उत्तर नहीं है मुख्यमंत्री जी के। तो यहू ह भ्रम में डालत है हमर मुखिया जी सब झन ला। मैं स्कूल में जाके देखेंव, किताब भी हवय, अभी पहली दूसरी में भी छत्तीसगढ़ी माध्यम से पढ़ाई लिखाई नहीं होवत हे, जबकि वो कहत हे कि छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई होवत हे। अभी जो पिछले साल जबकि आधा किताब रहिस हे छत्तीसगढ़ी के, आधा किताब रहिस हे हिंदी के, यानी छत्तीसगढ़ी माध्यम से तो पढ़ाई होबे नहीं करत रहिस हे पिछले साल भी, अभी भी नहीं होवत हे। माध्यम के मतलब ये हो गए कि पहली दूसरी कक्षा में छत्तीसगढ़ी के सब विषय पढ़ाए जाए छत्तीसगढ़ी में, यानी तीन विषय होथे पहली दूसरी में, भाषा के होथे, गणित के होथे और अंग्रेजी के होथे। तो अंग्रेजी के पढ़ाई होवत हे, गणित के पढ़ाई होत हे, वो हिंदी में होवत हे, छत्तीसगढ़ी में नहीं होवत हे। और पहले भाषा में छत्तीसगढ़ी हिंदी में होवत हे। एकर सीधा मतलब है कि छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई पहली दूसरी घलाव में नहीं होवत हे। पिछले साल जोन रहिस हवय आधा छत्तीसगढ़ी भाषा के विषय में और आधा रहिस हे हिंदी में, तो उन्हें ये साल गायब है। अब पहली दूसरी में छत्तीसगढ़ी के पाठ ही नहीं है पाठ्यक्रम में। तीसरी में सीधा 21 ठन पाठ भाषा के हवय हिंदी के, वही में बीच बीच में पांच ठन पाठ छत्तीसगढ़ी के घुसाए मिझरा पढ़ात हे। तो छत्तीसगढ़ी ह माध्यम तो है ही नहीं, एक विषय के रूप में भी ओला नहीं पढ़ाए जात हे, मिझरा पढ़ाए जात हे, वो भी तीसरी ले। पहली दूसरी में तो छत्तीसगढ़ी पूरी तरह गायब है। तो ये मुखिया जी की ये कहना कि पहली कक्षा में पढ़ाई लिखाई होवत हे स्कूल में, ये ह पूर्णतः गलत है। ये सब झन जनता भी सावधान रहे और एमए करे हुए लइका वहू मन सावधान रहे कि ये मात्र भुलवारे और भ्रम में डाले के बात है, सावधान रहें। इंखर अशासकीय संकल्प जो रखे, ओकर कारण से छत्तीसगढ़ी राजभाषा बनिस, ऐसे बात बिल्कुल नहीं है। असल में छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के द्वारा जो आंदोलन चलाए गइस 30 मार्च 2007 के, ओकर परिणाम यह होइस कि सरकार ह शासकीय विधेयक रखिस विधानसभा में 345 धारा के अंतर्गत, और ओकर ऊपर बहसबाजी होकर के सब जन सर्वसम्मति से वो विधेयक ल, सरकारी विधेयक ल पारित करिन। ओकर परिणाम है कि 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी ह विधिवत कानूनन संवैधानिक राजभाषा के दर्जा पाइस। अशासकीय संकल्प के कारण पाइस, ऐसे नोहे। अशासकीय संकल्प से भ्रम डाल दे रहिन। पहला अशासकीय संकल्प जो रखे गइस 30 मार्च 2001 में डोमेंद्र भेड़िया के माध्यम से, वो समय अजीत जोगी जी मुख्यमंत्री रहिन हवय, तो वो अशासकीय संकल्प में एक गलत धारा जोड़ दे रहिस हे। 347 धारा के अंतर्गत राष्ट्रपति की अनुमति लेकर के छत्तीसगढ़ी को राजभाषा बनाया जाए। तो 347 धारा के मतलब होथे राष्ट्रपति से अनुमति, वो सेकंड लैंग्वेज होथे, द्वितीय राजभाषा बर होथे। तो ये वो ठंडा बस्ता में एकरे सेती पड़े रहि गे, काबर कि यहाँ छत्तीसगढ़ के सरकार बार बार प्रश्न करे कि राष्ट्रपति के स्वीकृति दो। वहाँ से बार बार लिखा हुआ पत्र आवे कि राष्ट्रपति की अनुमति की जरूरत नहीं है, आप मन अपन विधानसभा में ही शासकीय विधेयक ला करके सामान्य बहुमत से भी आप राजभाषा छत्तीसगढ़ी बना सकत हो। ये वहाँ के पत्र मोर पास सब रखे हवय। तो वो 2001 से लेकर के 2007 तक यही प्रकार के शासन प्रशासन के और केंद्र के असहमति के कारण ठंडा बस्ता में पड़े रहि गे। 2007 में जब हमर आंदोलन चलिस छत्तीसगढ़ी राजभाषा मंच, जेकर मैं प्रांतीय संरक्षक हूँ, वो समय संयोजक रहे हूँ, वो ओकर परिणाम होइस, जबरदस्त जन आंदोलन चलिस, ओकर परिणाम दबाव में आ करके वो समय भाजपा के सरकार रहिस हे, वो भाजपा सरकार ह फिर एक शासकीय विधेयक लाइस, वो थोड़ा गड़बड़ कर दिस, यानी 345 धारा के अंतर्गत ही विधेयक लाइस, वो संशोधन विधेयक जो मध्य प्रदेश के राजभाषा अधिनियम रहिस हवय, वही वो संशोधन अधिनियम के लाकर वही 345 धारा के अंतर्गत ओला प्रस्तुत करिस, जेकर विरोध हमन करे रहेन। पर जतका भी वहाँ पर विधायक मन हवय, वो मन एला सब स्वीकृति दे दिन और छत्तीसगढ़ी, हिंदी के साथ में छत्तीसगढ़ी को भी राजभाषा बनाया जाता है, ये प्रकार के जो प्रस्ताव 345 धारा के अंतर्गत 28 नवंबर के सर्वसम्मति से 4.5 घंटा बहस करे के बाद सर्वसम्मति से ओला पारित करे गिस, तब ओकर दर्जा मिलिस। अशासकीय संकल्प वही समय पर भूपेश बघेल जी, उस समय वो विपक्ष के विधायक दल के नेता रहिन हवय, वो समय वो अशासकीय संकल्प लाइन बघेल जी भी, तो उन्होंने वही 347 धारा के अंतर्गत लाई। 345 धारा के अंतर्गत लाए रहितिस, तभो कुछ परिणाम होतिस, वो नहीं ले, तभो हमर आंदोलन एकर सेती आगे बढ़त गे और फिर वो 345 धारा के अंतर्गत लाए के सुझाव हम सरकार ला देहेन छत्तीसगढ़ी राजभाषा मंच की ओर से। तो अब ओकर अंतर्गत तुमन खेल खेल दिन और संशोधन विधेयक लाइन और कोनो उनका प्रयास से 345 धारा के अंतर्गत ही छत्तीसगढ़िया राजभाषा बने हे, कोई अशासकीय संकल्प के कारण नहीं बने हे। ये सब जन साफ साफ रखें। वहू में खेल खेल दे हे पिछले सरकार भी और ये सरकार भी। एकर कारण से अभी तक के छत्तीसगढ़ी राजभाषा में कामकाज नहीं होवत हे। पहली बात ये, 26 जनवरी 1950 में संविधान लागू होइस, ओमा 350 क धारा हे, जेमा साफ साफ लिखे हे कि लइका ला ओकर महतारी भाषा में पढ़ाई लिखाई के व्यवस्था राज्य सरकार करही। मतलब महतारी भाषा छत्तीसगढ़ी में पढ़े के अधिकार हमला 350 संविधान दे दे रहिस हे, पर हमार उदासीनता के कारण, अब वो मध्य प्रदेश में रहे के कारण से कोई दबाव बन नहीं सके, ये प्रश्न कोनो उठाइन घलाव नहीं। तो वहू में रहिस हे। फिर 1968 में कोठारी आयोग के द्वारा त्रिभाषा सूत्र प्रारंभ होइस, जेमा 8वीं कक्षा तक के पढ़ाई लिखाई मातृभाषा के माध्यम रही और द्वितीय भाषा के रूप में हिंदी रही और तृतीय भाषा के रूप में अंग्रेजी या जो भी तीसरा भाषा हिंदुस्तान के हे, संस्कृत वगैरह, तमिल, तेलुगु, बंगाली, कोई भी रख सके। ऐसे त्रिभाषा सूत्र कोठारी आयोग के द्वारा तय होइस। कौन सा में? वो 18 में। वही 1968 के बाद बतात हूँ। फिर आगे चल करके 1885 जब राजीव गांधी प्रधानमंत्री रहिन हे, वो समय फिर से एक नवा शिक्षा नीति आइस। अभी जो 2020 में जो शिक्षा नीति आए हे, ओकर पहली 1885 में शिक्षा नीति बनाए रहिस हे राजीव गांधी के समय पर। वो जोन अभी तक के लागू रहिस, 1820 के पहले लागू रहिस हे, वहू में साफ साफ यही बात बोले हे कि 8वीं कक्षा तक के सब लइका ला पढ़ाई लिखाई उनकर महतारी भाषा में कराना है और दूसर भाषा हर एक ला सीखना जरूरी है, हिंदी, और फिर तीसर भाषा के रूप में अंग्रेजी, संस्कृत कोई भी करो। ये 1885 के जो शिक्षा नीति है, ओकर अनुसार भी वो लागू रहिस हवय। अब जो बने हवय नवा राष्ट्रीय शिक्षा नीति 2020, वहू में ये बात दोहराए हे, एमा तो एकदम स्पष्ट हो गए कि 5वीं कक्षा तक के सिवाय मातृभाषा के दूसर कोई माध्यम से पढ़ाई लिखाई 5वीं तक नहीं होवय। अंग्रेजी माध्यम के भी अगर कहीं स्कूल हवय, तो उहों भी 5वीं तक के ओला महतारी भाषा के माध्यम से पढ़ाई लिखाई करना पड़ही। ये कानून बन गए, पर ये कानून ला लागू करे के जवाबदारी राज्य सरकार के। तो राज्य सरकार ह टालमटोल करत हवय। और अभी तक के हाई कोर्ट में हमर छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के प्रांतीय अध्यक्ष लता बहिनी, वो ह याचिका डाले हे, तेकर सरकार 2 साल हो गए, सरकार समय मांग मांग के अभी तक के ओकर जवाब नहीं दे हे, तो कोर्ट में मामला वो अटके हवय। और एकर सेती मैं खोजबीन करेंव तो पता चलिस कि एकर ये मन तो शासन प्रशासन ये तो जवाबदार है ही है, पर सबसे बड़का जवाबदार हमर तो छत्तीसगढ़ी भाषी पढ़े लिखे मन के हवय। काबर ये मन अपन ऑन रिकॉर्ड, स्कूली रिकॉर्ड में अपन महतारी भाषा छत्तीसगढ़ी नहीं लिखाए, हिंदी लिखाए, जबकि हिंदी ह तो देश के राजभाषा है, मानथन तेकर सेती राष्ट्रभाषा है, वो ह महतारी भाषा नो है हमर। हमर छत्तीसगढ़ के महतारी भाषा तो छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी, भतरी, ये मन आए। तो जेकर जो महतारी भाषा है, ओकर माध्यम से 5वीं तक के पढ़ाई लिखाई होना चाहिए। पर हमन जब महतारी भाषा ही बदल देन ऑन रिकॉर्ड, तो वो समस्या है केंद्रीय सरकार के ऊपर भी कि जब महतारी भाषा पढ़े लिखे मन बोलत हवय हिंदी, तो छत्तीसगढ़ी में कैसे पढ़ाई लिखाई करा जाए? तो सबसे बड़का अपराध, सबसे बड़का महापाप तो हम छत्तीसगढ़िया मन करे हन। स्कूली रजिस्टर में अपन महतारी भाषा बदल देन, कुकुर बिलाई के महतारी भाषा बदले नहीं, दुनिया में कोकरो के महतारी भाषा बदले नहीं, काहे के महतारी भाषा चिन्हारी होथे। हमन अपन चिन्हारी महतारी भाषा छत्तीसगढ़ी ल बदल के ऑन रिकॉर्ड हिंदी लिखाए हन, जेकर प्रायश्चित करना चाहिए। अउ कोनो करे चाहे झन करे, मैं तो करत हँव, वेशभूषा धारण करके पद यात्रा भी करत हँव, पहले साइकिल यात्रा भी करे। ये प्रायश्चित, ऐसने प्रायश्चित छत्तीसगढ़िया मन करें और अपन रिकॉर्ड, स्कूली रिकॉर्ड में आने वाले पीढ़ी के कम से कम, जो पहले हो गए तो हो गए, अब आने वाले जो पीढ़ी हवय हमर अवइया पीढ़ी, ओकर महतारी भाषा झन बदले, वो छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी जेकर जो भाषा है तो लिखवावे। और वैसने जनगणना होथे, तो जनगणना में अभी तीन भाषा के कॉलम रहिथे, ओमा पहली भाषा, दूसरी भाषा, तीसरी भाषा, ये हर एक ल जानना जरूरी है। तेकर से जनगणना के जो सर्वेक्षण होथे, ओकर जो सर्वे होहे अभी, तो ओमा भरना पड़ही। तो पहली भाषा मातृभाषा बर रिजर्व हवय। पहली भाषा दुनिया में कोनो के भी मातृभाषा ही होथे, पर छत्तीसगढ़िया मन पहली भाषा हिंदी लिखाए हवय, उहों महापाप करे हैं। ओला सुधारे के मौका अभी जनगणना जो आही, तौन म होहे। तो जनगणना रिकॉर्ड में भी पहली भाषा छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी लिखावे छत्तीसगढ़ के मनखे मन, और द्वितीय भाषा हिंदी और तृतीय भाषा संस्कृत, और नहीं लिखाना है तो अंग्रेजी लिखाओ, जो भी लिखाना है तो लिखाओ, पर मोर आग्रह है कि वो अंग्रेजी काबर? भाई, अंग्रेज तो हमर गुलामी के निशानी है, तो हम अंग्रेजी पढ़ने का, जेला पढ़ना है तो पढ़े, पर अपन ओकर जगह में संस्कृत लिखे। संस्कृत हमर सब भाषा के जननी है, केवल हमरे देश के भाषा के नहीं, दुनिया भर के सब भाषा के जननी महतारी भाषा संस्कृत है। तो संस्कृत के जगह में अंग्रेजी काबर? अंग्रेजी हमर तो गुलामी के निशानी है, जेकर हम प्रधानमंत्री बार बार कहत हे, 75 बछर हो गए हमर अमृत काल चलत हे आजादी के। ये अमृत काल में भी तो अंग्रेजी ल हमर मूड़ में बिठा के नचवाए के का जरूरत हवय? एकर सेती सबसे बड़का अपराध, पाप, दोषी कि सब अनुकूल होते हुए भी कानून, संविधान, नीति सब कुछ महतारी भाषा के पक्ष में, तबो ले जो बुनियादी शिक्षा नहीं होवत हे छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी में, तेकर मुख्य कारण हमर छत्तीसगढ़ के सारा छत्तीसगढ़िया समाज ये हर आय, जौन ऑन रिकॉर्ड अपन महतारी भाषा ला बदल करके हिंदी लिखाए हैं।